ओबे शेख चिल्ली, ओबे, ओबे, आज तो हीरो लग रहा, हीरो में, हीरो खा के लग रहा, भूख लग रही, भूख। बे फज्जो पता नहीं कहाँ मर गई, देखूँ साली कहाँ मर गई। बे फज्जो, बे फज्जो, बे साली कहाँ मर गई साली? बे फज्जो, बे फज्जो कहाँ गई? साली कुटाई मांग रही क्या? क्या बात है, क्या आफत आ गई? आफत आ गई? इतरा रही है, दीदे मटका रही है। अबे कुछ बनाया नहीं। क्यों? क्यों? अबे भूख लग रही है, और क्यों? पेट में चूहे आपस में लड़ाई लड़ रहा है भूख के मारे। इनको थोड़ा सा आराम भी करने दिया करो, जब देखो चूहे लड़ाई करते रहते हैं आपस में। अबे भूख में लड़ेंगे नहीं तो क्या करेंगे? कुछ बनाया नहीं बनाया, इस बात का जवाब दे दे। साली बक्कल तार दूंगा नहीं तो। नहीं, मैंने नहीं बनाया कुछ भी अभी। अबे, काम करो अपना। मैंने नहीं बनाया। अबे तो कौन बनाएगा? कुछ देकर गए थे मुझे? दे के गया था। अबे तो मैं बनाएगा कौन? तेरी सौतन ले आऊं क्या? क्यों लाओगे सौतन? बनाऊंगी मैं। तो बनाने के लिए तो कुछ लेकर आते। सौतन, सौतन, सौतन। साली ऐंठ रही है। ऐंठू नहीं तो क्या करूं? खाने को नहीं देगी तू, शेख चिल्ली को खाने को नहीं देगी। खाने को दे दे, नहीं तो शेख चिल्ली तुझे तलाक दे देगा। तीन तलाक देगा तुझे शेख चिल्ली आज। तलाक दोगे मुझे? हाँ, तलाक देगा शेख चिल्ली तुझे। कश्मीर चला जाऊंगा साली, शादी करके लाऊंगा कश्मीरन से। कौन करेगा अब तुमसे शादी? शक्ल देखी है अपनी? ओ बे, बुरी शकल की, अपनी शकल तो देख ले। अच्छा? और बड़ी हिम्मत है, करके देखो शादी। ओ बे, धौंस दिखला रही है साली, करके दिखला दूं? करके दिखाओ, अपनी खाला से ना बक्कल उतरवा दिए मैंने भी। खाला से पिटवागी साली, शेख चिल्ली से पंगा ले रही है। ठीक है शेख चिल्ली, अब निकाह करके आगा, कश्मीर जागा। जाओ, कर कर आओ, दिखाओ मुझे कैसे करते हो, लेकर आओ मेरी सौतन। साली धमकी दे रही है, साली ऐंठ रही है। इधर को आ साली, ले। ये साली, कछुए जैसी शक्ल वाली। साली, रुक जा, नीचे को बैठ साली, नीचे को बैठ, बैठ साली। साली रो रही है कछुए जैसी शक्ल के। साली इतरा रही है, रो रही है, पों, पों, पों। साली, शेख चिल्ली कश्मीर जाके शादी करेगा, देखियो। अभी जा रहा हूँ, जाऊँ? हाँ, जाओ यहाँ से। ओबे निकल जाऊं? साली ठीक है, निकल लिया शेख चिल्ली। अब बताऊंगा तुझे साली, दूसरा निकाह करूंगा साली। साली अब और ढेकरे पड़ेगी जब कश्मीरन लेके आऊंगा। गोरी गोरी स्मार्ट सी साली, रोती रह पड़ी हुई। मैं लुट गई, बर्बाद हो गई। अरे क्या बात है फज्जो, कैसे रो रही है? अब्बू, मैं लुट गई, बर्बाद हो गई। अरे बेटा, मैं 2 मिनट को सब्जी लेने क्या गया है, पूरे घर में महाभारत हो गया। शेख जी मुझे तीन तलाक की धमकी देकर गए हैं। हाँ? मेरी सौतन लेकर आएंगे, मेरी छाती पे बिठाएंगे। धमकी देकर गया? कहाँ पे गया वो? कश्मीर कह के गए, मेरी सौतन लाएंगे। तू चुप हो जा बेटा, आज मैं उसके बक्कल उधेड़ दूंगा, आन दे उसको। तुम उतारते रहना उनके बक्कल, मैं अपनी खाला को ला रही हूँ अभी बुलाकर। खाला से क्या सिर फुड़वाएगी मेरा? अबे शेख चिल्ली, तू साले मेरी बेइज्जती करा दी। आज आ जा तू, तेरे तो बक्कल उतारूंगा आज मैं। खाला, खाला। अरे फज्जो, क्या बात हुई, कैसे रो रही है तू? अरे फज्जो, हाय हाय अल्लाह तौबा, क्या हो गया ऐसा? फज्जो, मैं बर्बाद हो गई खाला। बर्बाद हो गई? कैसे बर्बाद हो गई? घर में चोरी हो गई, डकैती पड़ गई, क्या हो गया? अरे मुझे बात तो बता, शेखू के साथ कोई हादसा तो नहीं हो गया? उनके साथ कुछ नहीं हुआ है, सब मेरे ही साथ हुआ है। तेरे साथ? या अल्लाह, क्या हो गया? बता तो सही फज्जो। अरे फज्जो, चुप तो हो जा, बता तो सही, हुआ क्या? शेख जी मुझे तीन तलाक की धमकी देकर गए। या अल्लाह, तीन तलाक की धमकी? उसकी इतनी हिम्मत? और कश्मीर से मेरे लिए सौतन लाएंगे। सौतन लाएंगे? शेखू ने ये सब कहा? हाँ। फज्जो, चुप हो जा, मैं उसकी खबर लूंगी, अभी जाके उसकी खबर लूंगी। मैं जरा सा ये अपना काम कर लूं, उसके बाद तू इतने आराम कर। आज देखती हूँ उसकी, खाल मसाला मांग रही है। चल जा अभी। Hey, sexy lady. मैं इस शेखू के बच्चे को बताऊंगी, कश्मीर जा रहा था तो फज्जो को लेकर ही चला जाता, दूसरी को लाने की जरूरत क्या थी इसे? अबे अब्बू, अब्बू, अबे अब्बू सांड कहाँ गया? अबे कहाँ मर गया अब्बू सांड? अबे कहाँ मर गया अब्बू सांड? साला बस के नीचे तो नहीं आ गया कहीं, मर गया, मर तो नहीं गया साला? अबे कहाँ मर गया अब्बू सांड? बुढ़ापे में भी परेशान कर रिया। ओबे कहाँ चिल्ली में घुस गया? अबे कहाँ मर गया आखिरी बुढ़ापे? बे अब्बू सांड, कहाँ मर गया? अबे मैं तेरा इंतजार कर रहा था। अब तू अब्बू अब्बू कर रहा, हाँ? जब साले फज्जो फज्जो कर रहा था। नालायक, फज्जो को तो भगा दिया ना तूने। ओबे, मैंने भगा दिया? वो अपनी साले खाला के यहाँ गई है। ओबे, ओबे, डंडे से मार दिया, बेइज्जती करवाता है। छोड़ दे। आज तुझे तोड़ के फेंक दूंगा। ओबे, मरने वाला तो नहीं छोड़ूंगा मार दिया। मारूंगा आज। तेरे हाड़ गोड़ रंग दूंगा। ओबे, लग गई। नालायक, खबीस। अब ले। ओबे, छोड़ दे। अबे, चप्पल से मारेगा। चप्पल खा। ओबे, मार दिया। ले चप्पल। ओबे, मार दिया। ले चप्पल। ओबे, साले ने। ले। अबे, छोड़ दे। ले, फिर करेगा। साले, तुमने जो है मुझे बिल्कुल बदनाम करवा दिया। तू की मार। ओबे, दोबारा शुरू हो गया। तुझे आज मैं छोड़ूंगा नहीं। जोर से मार दिया। पूरे गांव में तूने मेरी इज्जत रुसवा कर दी। साले, ले। एक और, एक और ले। अबे, कहाँ पर नीचे को निकल। अबे, छोड़ दे साले मुझे। No, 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 no. अब्बू, मत मारना, अब्बू, अब्बू, मत मारना। निकल मेरे घर से, चल मेरे घर से। खबीस के बच्चे, निकल मेरे घर से। साला कश्मीर से लाएगा, अबे इस फज्जो को ही निभा लेता। साले, साले सांड अब्बू ने मारा। साले, साले, खाला से बोलूंगा, साले। ओबे, ओबे, गेट बंद है साला। कोई बात नहीं, शेख चिल्ली को बेवकूफ मानना है साले। मैं ऊपर से कूद जाऊंगा, देखूं। ओबे, ओबे, साली कोई बात ना, साले, मैं इधर से कूद जाऊंगा। ये ले, ये ले। ओबे, ओबे, ओबे। वाह साले, इधर आ रिया, साले सांड अब्बू की तरह कर रिया, पीछे को हो जा। ओबे फिर आ रिया, हट। अबे खाला, अबे खाला, अबे साली देर लगा रही है, खाला। No, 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 no. क्या बात है, कैसे आ गया निकम्मा? निकम्मा कह रही है, बहुत मारा खाला, बहुत मारा अब्बू ने, यहाँ मारा, यहाँ मारा, यहाँ मारा, हैं? बता नहीं सकता कहाँ कहाँ मारा अब्बू ने, बहुत मारा अब्बू ने। तेरा यही हाल होना चाहिए था, ऐसे ही पिटना चाहिए था तू। ऐसे ही पिटना चाहिए था। बे खाला, तू भी सांड अब्बू की तरफ हो गई। मैं हो गई? अपने आप को देख पहले तू, अपने आप को देख। तूने फज्जो को कितना मारा, कितना मारा तूने फज्जो को? उसके बदन पे तमाम नील डाल दिए। हैं? फज्जो के निशान है खाला, फज्जो के निशान है। साली मर जाती मेरे हिसाब से तो, फज्जो की वजह से मारा मुझे। देखा खाला, मैंने कहा था ना, मेरे लिए सौतन लेने जा रहे हैं। हाँ, तेरी सौतन लाऊंगा, कश्मीर से लाऊंगा। साली, इधर आ रही है बत्तख जैसे मुंह वाली। मेरी बात कान खोल के सुन ले तू, निकम्मे नालायक, कश्मीर जाएगा तू। हाँ। तू जाएगा कश्मीर? हाँ, मैं जाऊंगा। चल तू जाके देख, आ रही हूँ तेरे पीछे। हाँ। चल फज्जो, तू अंदर जा, हाँ। जाके देख। पैसे वैसे तेरे पास कुछ है नहीं, आया बड़ा कश्मीर जाने वाला। चल ओए, फज्जो। ताना, बे चुप। पैसे नहीं है शेख चिल्ली के पास, बहुत पैसे। और पैसे नहीं हुए ना तो शेख चिल्ली 11 नंबर की गाड़ी से जाएगा, पैदल जाएगा कश्मीर तक और वहां से लाएगा कैटरीना कैफ जैसी कश्मीरन। चली जा साली अंदर को, नहीं तो थप्पड़ मार दूंगा। कश्मीर जाएगा। चल फज्जो, मेरी बात सुन। मैं तेरे खालू के लिए दो चार रोटी डाल लूं। ठीक है। तू अंदर बैठ के आराम कर, मैं अभी चलती हूँ, देखती हूँ कैसे कश्मीर जाएगा। चल अंदर आ। आज नहीं रोक सकता, आज नहीं रोक सकता कोई। शेख चिल्ली को कश्मीर जाने से कोई नहीं रोक सकता। जब मोदी जी ने भी छूट दे दी, मैं तो कश्मीर जाऊंगा, जाऊंगा, लाल किले से जाऊंगा। बे, मोदी जी ने धारा 370 हटा के बढ़िया काम कर दिया। शेख चिल्ली कश्मीरी से शादी करके आगा और बहू लागा ऐसी जैसी कैटरीना कैफ। साली इधर आ रही है, कल्लो, बुरी शकल की साली, मैडम। साली इधर आ रही है, शेख चिल्ली को, शेख चिल्ली, शेख चिल्ली को ना पिटवागी खाला से। वो भूंडी शकल से, बत्तख जैसी शकल है साली की। अब्बू, कहाँ हो अब्बू? अरे फज्जो, तू यहाँ कहाँ मुझे घेर में ले आई? कहाँ अब्बू मुझे नजर आ रहे हैं? अरे बेटा, मैं यहाँ हूँ, इधर देखो। आ खाला। या अल्लाह, अंदर से आवाज। या आपकी हालत ऐसी किसने की? अरे बेटा, क्या बताऊं, जब ये फज्जो तुम्हारे पास चली गई, तब वो आया था नालायक बच्चा। कौन नालायक? अरे वही शेखू। शेखू? उस पे मन्ने बजा दिया डंडा। हाय अल्लाह, शेखू ने? और फिर वो जब कश्मीर जाने के लिए बैग वैग तैयार करने लगा, मैंने उसे रोकना चाहा, तो उसने मेरी ये हालत कर दी, साला मुझे बांध के चला गया। यानी फज्जो, तू ठीक कह रही थी, इस शेखू को सबक सिखाना ही पड़ेगा। अरे, चल पहले इनको खोल। खाला, अब मैं क्या करूंगी? अरे फज्जो, तू रो मत, सब ठीक हो जाएगा। वो तो कश्मीर चला गया। कश्मीर चला गया? वो निकम्मा, नालायक, ना कमाता ना धमाता, ऐसे कैसे कश्मीर चला जाएगा? ना गाड़ी ना घोड़ा। चलो आप जनाब खड़े हो जल्दी से, उसको कश्मीर जाने से पहले ढूंढते हैं हम। शहर तो आ गया साला, अब पता नहीं कश्मीर कितनी दूर होगा। साला, शहर तो ये रह्या, अब कश्मीर कितनी दूर होगा। देखो ये रह्या शहर, कश्मीर में तो बेटे बर्फ के पहाड़ होंगे बड़े बड़े। ठीक है शेख चिल्ली, चल ले बेटे। अबे शेख, होगा, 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 अरे बेटे, होगा, शेखू। होगा, होगा, धाव लिया, धाव लिया, होगा, दोनों हो गई, ये तो हरामखोर। होगा, घुमा रहा हूँ, कश्मीर घुमा रहा हूँ साला, और छोड़ दो सालो, छोड़ दो मुझे, छोड़ दो, छोड़ दो साला, शेख चिल्ली को छोड़ दो। हाय अल्लाह रे शेखू। क्यों मेरे पीछे पड़े हो कमबख्तो? मुझे कश्मीर जान दो, मुझे कश्मीरन लानी है। अरे शेखू, छोड़ इन सब बातों को। इतनी वितनी बातें तो हर घर में होती रहती हैं। तू कश्मीर जाने का नाम ना ले बेटा शेखू, मेरी बात मान ले। देख, तू कश्मीर जाएगा, फज्जो की दूसरी सौतन लेकर आएगा, ये हम लोगों से बर्दाश्त नहीं होगा। और वैसे भी धारा 370 हटने का मतलब ये थोड़ी ना है कि हम वहाँ की लड़की यहाँ ब्याह के ले आएं। और फिर हमारी फज्जो किसी कश्मीरन से कम थोड़ी ना है। शेखू, मान जा मेरी बात को। अरे मैं नहीं मानूंगा, मैं कश्मीर जरूर जाऊंगा। बेटा नहीं, मान जा मेरे बेटे, मान जा, ना जा कश्मीर, मान ले मेरी बात। कश्मीर मत जा तो ठीक है, टोपी उठा दे फज्जो। हाँ, टोपी उठा दे फज्जो। और ये बताओ अब्बू, तुम्हें खोला किसने? खोला किसने? हाँ। अबे इन दोनों ने ही तो खोला है। अबे! अरे शेखू, छोड़ इन सब बातों को, माफ कर दे मेरी फज्जो को। माफ कर दूं? शेख जी, मुझे माफ कर दो। ओबे, हिंदी में माफी मांग रही है, इंग्लिश में मांग ले। बेटा, तू इंग्लिश में ही सॉरी बोल दे एक बार। Oh, no, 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 no. Sheikh ji, I am sorry. ओबे, चोचले कर रही है। ठीक है, सेम टू you. आजा। अल्लाह खुश रखे तुम दोनों को।